थुगु वालय् कासा बुखँय् दुस्वये। कोरोना भाइरसया हुनिं नेपाः दुने जुइमा वा पिने देशय् सकभनं लिच्वः लात कोरोना ल्वचं। 3 ला तक न्ह्याये मफुगु कासा धेंधेंबल्लाः बुलुं लिहां वःगु दु। वंगु बुधबारनिसें इंग्ल्याण्ड व वेस्ट इन्डिज दथुइ टेस्ट क्रिकेट न्ह्यात। वंगु उगु कासा कोरोना भाइरस लिपाया दकलय् न्हापांगु इन्टरनेसनल क्रिकेट कासा खः। युरोप लिसेया देय्‌या कासा थ्वयां न्ह्यः हे न्ह्याये धुंकल। WHO व देय्‌या स्वास्थ्य निर्देशिका पालन यासें न्ह्याःगु धेंधेंबल्लाखय् स्वकुमिपिनिगु ब्वति धाःसा दइ मखु। नेपाःया लेग स्पिनर सन्दीप लामिछाने धाःसा 2 ला लिपा कासा ख्यलय् वने फइगु जूगु दु। सन्दीप वइगु अगस्तय् जुइगु क्यारिबियन प्रिमियर लिगय् CPL team Jamaica तलाबाजय् 1,30,000 अमेरिकी डलरय् कासा म्हितीगु जूगु दु। वइगु अगस्त स्वंगूगु वाःनिसें जुइगु CPL म्हितीगु निंतिं तसकं नुगः हथाय् चाःगु कासामि सन्दीपं धयादिल।